एंग्है चोन्हा जोगे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता जम्मा आलारो जय जोहार, जय मूल निवासी, जय कुँड़ुख़र। संगेरो, इन्ना कुँड़ुख़र ही संस्कृति और कुँड़ुख़र ही करमा एन्दरा हिके, इदिन अख़ना एन्देर चाड़ हिके। उर्मिन ती मुन्ध एन तेंगा बेद्दन कि नम्है संस्कृति एन्दरन बअनर। नम्है कुँड़ुख़र ही आल रूपे नू उज्जना ओक्कना, उज्जना ओक्कना बोनिम संस्कृति बअनर। एकासे नम्है कुँड़ुख़र ही जम्मो रीति रिवाज, परंपरा, रूढ़ी प्रथा, आचार विचार, सोच बुद्धि, उज्जना ओक्कना, ओन्ना मोख़ना, अतना कुन्दुरना, नालना तोकना, बाजा बिन्दरा, परब तिहार, चाल ढाल, स्वभाव, ख़ेंस, नम्है नसल उर्मिन ती अलग मनी। इदिम नम्है पहचान हिके, इदिम नम्है अस्तित्व हिके, इदिम नम्है भूत, भविष्य और वर्तमान हिके। इदी बिगर नम्है उज्जना ओक्कना मुरुख कठिन तली। इन्ना अगर नम्है ख़ोंड़हा, कुँड़ुख़ ख़ोंड़हा बिंड़रआ लगी होले अदी जम्मेर ती कोहाँ कारण हिके नम्है संस्कृति ही पतन मन्ना और नम्है संस्कृति बोन मोधरना। औंगे अन्ती नमा गे उज्जना रई होले नम्है संस्कृति बोन बछाबअना पड़ारओ। और इदिन बछाबआ गे अंगोत कब, जब नाम अपन संस्कृति बोन अख़ओत। नम्है आलर नम्है संस्कृति बोन अख़ओर एकासे, जब कुँड़ुख़ समाज ता बुद्धिजीवी आलर इदिन तेंगोर होले। अब दुखे ही कत्था इदिम हवे कि इदिन ने हूँ मल तेंगनर। औंगे अन्ती एन ई छोटे रो प्रयास नना लगदन, इदिन नीम जरूर बीड़के और एंग्है जो चैनल चलरआ लगी, इदिन सब्सक्राइब ननके चिके। अगर जम्मो कुँड़ुख़र ध्यान चिओर होले, उन्दुल नुम ई कत्था पूरा नम्है कुँड़ुख़र ही मझी नू बीड़रओ कालो, मला होले नम्है राजी अक्कुन बहुत खतरा नू रई। लगेन ती नाम नम्है संस्कृति बोन अख़आ गे चाड़ ननोत। दुलारे भाई बहिन और अयंग बंग बगारो, नम्है ई कुँड़ुख़र ही संस्कृति बोन दक्षिण संस्कृति बअनर। ई संस्कृति नू कुँड़ुख़र जम्मर ती आगे रअनर। औंगे अन्ती नम्है पुजारीर दक्षिण दिसन मन्नर और दक्षिण तरा मल ख़ोंख़नर। इदी सबसे मूली कत्था इदिम रई कि नाम दक्षिण संस्कृति ता आलत। करमा, तुसगो, सोहराई, देवठान, कठोरी, ख़द्दी और एड़पा कमरना बोन मनदत, जबकि पूरबियर, पछिम्हर और उतरियर इदिन मल मन्नर। नम्है बिरुद्ध नू उर्मी परबन मनआ लगनर। दूसरा कत्था इदिम हवे कि नम्है संस्कृति तीना संस्कृति हिके, याने इदी माने ईद मनी कि नाम इन्द्रिइम हूँ भांवर किन्द्रारदत होले तीना किन्द्रारदत। और इदिम नम्है शुभ काम, इन्द्रिइम नाम शुभ काम या नलख नन्दत होले तीना ख़ेक्खा ती नन्दत। और तीना ख़ेक्खा सही और डेब्बा ख़ेक्खन मलदव मनदत। लेकिन दूसरे आलर डेब्बा किन्द्रारनर। तीसरा कत्था नू नाम समदो और समधीरिन महाराज और महाराजिन बअदत। और अरही गने बेटी बहिन ही रिश्ता या मंगनी बरनी नन्दत। और समधीर अलग-अलग गोतर ही मन्नर। ओन्टे गोतर नू बेंजा मल मनी। नन्नर होले इन्ना पंडितारिन महाराज बअनर होले ईर इन्ना नम्है समधी एकासे मंजर। एन्ने मन्ती उल्टा पुल्टा बअनर। चौथी कत्था और हूँ हिके कि नम्है कुँड़ुख़र भाचारिन धाइन मन्नर, आरिन ब्राह्मण मन्नर, अरही मइय्याँ ख़ेक्खा मल बिछिरनर और दान पुन हूँ अरगेम अरगअनर। बहिनर गे बापस ही जमीन जायदाद नू बाँटा मल चिअनर, नेखय गुसन बेंजा मनी, असानिम आर भागी मन्नर। औंगे मन्ती हर पुना ओन्ना, पुना दना मइय्याँ बेटिर ही हूँ अधिकार मनी। ई चाड़े तुसगो नू उर्मी बेटी बहिनारिन मेखना एड़ना मनी। एकदन कि इन्ना नाम मोधरआ लगदत। अउ ई परिवार ता भाचारिन एबसआ लगदत और पंडितारिन भाचा कमआ लगदत। पाँचवा कत्था हूँ अख़ना मनो कि नम्है कुँड़ुख़र एड़पा एकासे कमनर। उज्जना आलर ही एड़पा पूरब पच्छिम और केचका आलर ही एड़पा उत्तर दक्खिन कमनर। उज्जना आलर ही एड़पा जमीन ती मइय्याँ और केचका आलर ही एड़पा ख़ेख़ेल पेंदा कमनर। और मूली कत्था इन्नु इदिम मनी कि केचका आलर ही कुक्कन नम्है कुँड़ुख़र दक्षिण तरा नन्नर और डेब्बा ख़ेक्खा ती ख़ज्ज चिअनर। याने कि उज्जना आलर गे तीना ख़ेक्खा और केचका आलर गे डेब्बा ख़ेक्खा ही उपयोग नन्नर। लेकिन नन्नर गा केचका आलर ही कुक्कन उत्तर नू उइनर अरा आरिन बसनर चिअनर। इदिम अन्ती नम्है अउ आर ही नू मुरु कोहाँ अंतर मनी। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर जब ख़द्दर जनमारनर होले छठी नन्नर, जवान मंजका बारी बेंजनर और खेआ ख़ने गमी नन्नर। छठी और गमी नू छूत चुट्टिन एत्तानर। मूछ बोन बंगासी और चुट्टी बोन अयंग ही प्रतीक मन्नर। औंगे मूछ अदिन बंगासी मुजरका ख़ोंख़ा दिम एत्तानर, लेकिन बलना चलते इन्ना रोज मूछा मुंडरआ लगदर और चुंदी उइयार की छूत चुट्टिन बछाबआ लगनर। जब तक अम्मू मल एमनर, तब तक पद्दा बेड़ारई काली, जम्मो परब तिहार और सामाजिक उत्सव बंद उइना मनी। लेकिन नम्है नन्ना आलर पिटनर या बसनर की हूँ जसन मनाबआ लगनर। नम्है कुँड़ुख़र नू ओन्टे अंतर और मनी, आद हिके जोंख़ तरतर पेल्लो बेद्दा कानर और पेल्लो गे ही सुखदाम चिअना मनी। दूसरा आलर पेल्लो ही संगेम संगेम दहेज हूँ होआ लगनर। और खास कत्था औरेम रई कि नम्है कुँड़ुख़र ही DNA, नस्ल और स्वभाव जम्मर ती अलग मनी। नाम एड़ा ही सजातीय हौदत, जबकि नन्ना आलर सिकटा, बघवा, भालू, डुक्का, लकड़ा लेखे खूंखार मन्नर। नम्है पुरखर मझी एड़पा नू पुरखरिन उइया लगियर। नाम इन्ना नम्है एड़पा ता धर्मेरिन बहरी ओथरआ लगदत, और दुश्मनारिन एड़पा नू डेरा चिआ लगदत। होले अन्ती सिकटा और एड़ा नू कभी दोस्ती मल मना सकआली। अन्नु हूँ नम्है आलर आर ही माया मोह नू बझरआ लगनर। इदिन तुरु नमा गे बछाबअना दिम कुँड़ुख़ ख़ोंड़हा ही उर्मिन ती कोहाँ नलख हिके। औंगे एजरआ कुँड़ुख़ारो, एजरआ नीम एवंदा ख़न्दरदर। राजी नम्है डवाँ डोल मना लगी। चोआ अपन कुँड़ुख़ारिन चिन्हआ। ओन्टेम कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू रआ अन्य जातियर ती कुँड़ुख़ारिन बछाबआ। नम्है पुरखर अंतरजातीय बेंजा मल बेंजरआ लगियर। इन्ना उर्मी कुँड़ुख़र ओर्मर हेद्दे पूरचर केरर और याने कि आर भटरआ लगनर। औंगे सावधान रआ, परदेसी लकड़ा मेढ़ो ती नम्है समाज बोन बछाबआ और आर ही अन्याय अत्याचार, लूट भ्रष्टाचार ती गेच्छा उइया। इन्ना नम्है कुँड़ुख़र ही एबसरना ही ओन्टेम कारण हिके कि नाम नम्है मूल संस्कृति अम्बा लगदत और नन्नर ही बाहरी संस्कृति बोन धरआ लगदत, अपनआ लगदत। औंगे अन्ती आर ही बनआ लगी और नम्है बिगड़ारआ लगी। अगर एन्नेम रओ होले नाम कुँड़ुख़ारिन ने हूँ बछाबआ गे पोल्लोर। जम्मे कुँड़ुख़ारिन कीड़ा मकोड़ा लेखा दुनिया भर ता चील कौआ नेर टेटंगा घिरिया पेसो दरा मोख़ो चिओ। नम्है अस्तित्व, नम्है पहचान दिम खतम मनो कालो। नीम इदिन, इदे नीम चाहआ लगदर होले जरूर तेंगके, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हान बोन बछाबआ गे हर संभव कोशिश ननके। इदिन नम्है बिनती, इदिम एंग्है बिनती हवे, इदिन मेनके और पूरा ननके। एंग्है ओन्टे अर्जी औरेम रई, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता जम्मे आलर चाहे एकअम हूँ धरम मन्नर, लेकिन अपन संस्कृति बोन अम्बोर मोधरआ। औंगे नाम आपस नू हिन्दू, सरना, ईसाई, संसार, सकत भगत ही नामे ती लड़तआ लगनर और नाम अपन आलारिन, अपन आलर संगेम लड़आ लगदत। अगर लड़ना दिम रई, होले नम्है बैरीर ती लड़ना रई, होले नाम बछरओत। मला होले बैरीर ही काम नन्ते नन्ते नाम खुपरओत कालोत, नन्नर ही चारा बनओत कालोत, इदिम नम्है जिन्दगी हिके। दुलारे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलारो, ओन्टे कत्था औरेम रई। इन्ना नाम कुँड़ुख़त अगर कर्मचारी, अधिकारी और राजनेता हूँ रअदत, नम्है आलर हेद्दे अगर रुपया पैसा, धन दौलत, गाड़ी घोड़ा, एड़पा पाली या आलीशान बिल्डिंग हूँ रई, होले हूँ अम्बोत खुसमारआ। एन्देरगे कि जब कुँड़ुख़र गे बिपाइत बरओ, होले एन्दरा हूँ काम मल चिओ। अगर साथ सहयोग ख़क्खरओ, होले सिर्फ और सिर्फ नम्है कुँड़ुख़ समाज, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा। अगर इन्ना नाम जो भी रअदत, नम्है समाज ही बदौलत रअदत। इन्ना नम्है सामाजिक आरक्षण ही बदौलत नाम जम्मे ख़ेक्का रअदत। आगे जब जरूरत, अब नमा गे जरूरत रई कि नम्है गुसन जो भी साधन संसाधन रई, अदी उपयोग नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन बछाबआ गे ननोत। मला होले नमन बछाबऊ ने हूँ मल्लर। न्याय उल्ला अंड़सो होले जम्मर ती मेन्तारओ कालो कि नीम अपन कुँड़ुख़र गे एन्दरा नंजकर। आगे गोटे कुँड़ुख़र गे एक गोट मन्ना दिम मनो और जम्मेर गे बाम सेब नू जोड़ना मनो, इन्नुम नम्है भलाई रई। नम्है कुँड़ुख़ संस्कृतिन, कुँड़ुख़र ही रीति रिवाज, नम्है परंपरा अरा रूढ़ी, नम्है ख़द्द ख़र्रा, ख़ल्ल उखड़ी, नम्है धन खुर्जी, नम्है पहचान, नम्है अस्तित्व, नम्है नस्ल, नम्है ड्रेस, नम्है बाजा, नम्है नाचा, नम्है डंडिन, नम्है राजिन बछाबअना दिम पड़ारओ। इन्ना नाम कुँड़ुख़रिन संगे चिअना ही बजाय बैरीर ही ख़ोंड़हा नू मेसरआ लगदत और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हन बिगड़आ लगदत। आ लकड़ा डुक्का नमन कहियो मल बछाबओ। लगे अन्ती नाम नम्है कुँड़ुख़ारिन बछाबआ गे करार ननोत और ने जे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ती बिड़दो एकनर आरिन किर्तओत, सामाजिक नियंत्रण ननोत और नम्है दव उज्जरन किर्तओत ती ओन्द्रओत, अदिन बछाबओत। जम्मारिन जय जोहार, जय मूल निवासी, जय कुँड़ुख़ार।